पुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया ठेविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरासी. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. तुका म्हणे आता मरणची सरे, तुका म्हणे आता मरणची सरे, उत्तमची रे कीर्ती मागे. कोई चला गया, कोई जावे, कोई गठरी बांध सिधावे, कोई खड़ा तियारा अकेला, सब चला चली का खेला, हाँ, सब चला चली का खेला. हाँ, हर घट मारे साईं बिराजे, खाली घट ना कोय, बलहारी उस घट की जा घट प्रगट होय. कबीरा, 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 जब हम पैदा हुए, जग हंसे हमरो। ऐसी करनी कर चलो, हम हंसे जग रोय, हम हंसे जग रोय। माटी कहे कुंभार से, तू क्यों रौंदे मोय? एक दिन ऐसा आएगा, मैं रौंदूंगी तोय। करू नमन सेवा भायान, राम रायान, आदि मायान. तारे भरोसे प मारो जीवन, तारे भरोसे प मारो जीवन, तूज जीवन, तूज मरण. आयेचा प्रभु तोन शरण, आची मति दरे, आची विचार दसेन. जूरी राजा जना रे तोन बलायो, आडवीती नाव पार लंगायो, पारू बाईरो वेतडू बचायो. दास तारो तोन बलायो, करताणी दास तारो तोन बलायो। जगतगुरु सेवालाल महाराज की जय। ओम जगदम्बे माता की जय। गुरु रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की। चराचर में वास करेवाळा चैतन्य आदिमाया शक्ति बंजारा समाजरो कुलगुरु सेवालाल महाराज, गुरु डॉक्टर रामराव युवा हरित क्रांतिर प्रणेता वसंतरावजी नाईक, ई तांडेर नायक, कारभारी, पटल्या, सरपंच, उपसरपंच, डायसाणी, याडी भेन, मित्रवर्ग तथा आजेर जे परिवार छ, कार्यक्रम निमित्त स्वर्गीय अंकुशराव लक्ष्मण आडे इनोर ई प्रथम पुण्यस्मरणेरो कार्यक्रम छ आणि वोर निमित्त ती भजनेरो कार्यक्रम। आते लोक हमेन आमंत्रित करेवाळ ओनोर सुपुत्र दशरथ आडे साहेब, PSI, आते लोक हमेन बलाय, ओर बद्दल मनेकंती आभार व्यक्त करू छू। उपस्थित आता सारी श्रोतेगण, हमार आदरणीय सुभाष महाराज, गुलाब महाराज, आजी काई अंकुश महाराज, हाँ? लोभा महाराज, ज्ञानेश्वर महाराज, भकमज महाराज। हाँ, तांडो मोठो छ। हाँ। भकम महाराज काई? हाँ। ए संपूर्ण महाराज मंडळीन संपूर्ण महाराज मंडळीरो शब्द समूहती स्वागत करू छू, कार्यक्रम सुरुवात करू छू। मज पामराशी काय थोरपण, पायाची वान पायीच बरी। मज पामराशी काय थोरपण, पायाची वान पायीच बरी। बोलता बोलता काही चुको जाय, माफ करा, प्रार्थना करू छू, कार्यक्रम सुरुवात करू छू। भरोसा कराचा, तार जर कृपा वेगी। हा महाराज। तो लंगडो पहाड चढ जाव। चढच, चढच। तार कृपा वेगी तो मुको। मुको भजन बोलच। तार कृपा वेगी तो आंधळो। आंधळो पोथी वाचन लग जाव। तार सरीको कृपावंत कोई छे। तार सरीको दयावंत दयावंत कोई कोई छेनी। तारे सरीको, हा, तारणहार कोई छेनी। छेनी, छेनी। सेवा भाया देन बेटो तो वर सरीको दाता छेनी। दाता छे। सत्यानाश करेन बेटो। वर सरीको विध्वंसक बी छे। वर सरीको सत्यानाश करेवाळो बी दुसरो छेनी। कोई छेनी। हा। दे सारू बेटो छ पण लेतू। लेतू बी आईच। आईच। मनुष्य जन्म दुर्लभ है, मिले ना दुज बार। वाह, वाह। एक बार तरुवर से पत्ता टूटा, फिर से न लगे डाल। डाल। झाडे लार एक पान तुटगो, पुन्हा जुटेनी, वसोज आयुष्य मेरे एक श्वास चलो गो। हा, होटो आयेनी। पुन्हा होटो आयेनी। जर श्वास होटो आयेनी तो पूरो जीवन कना होटो आये? आयेनी। आयेनी। पर्सनल जीवनेना तशी हा, कामी लगा। किंमत छ। ये जीवनेना लालेर बी पर जुने बाप दादा के मेले छ। एक लाल रे धरतीरो मोल वच, वाह। ई जीवडा लालेर परलोच। परलोच, ई जीवो लालेर सुद्धा परलोच। परलोच। अतरा किमतीवान ये जीवनेन साधु संत, हा, केताणी जा मेले छ, म्हणजे जीवनेन किंमत देरो प्रयत्न करा। वाह। साधु संत वाट बतागे छ, क्रांतिकारी लोक वाट बतागे छ, वाटेती चालेरो आज प्रयत्न करा, ईज तमारा हमार जीवनेर सेती महत्वरो। वाह, वाह। हा, धडा छ, पिसा अदला, ये वात मनक्या आता कमातो रिय। हा। पण जर एक प्रकार मनक्या आपणो कनेती चलो गो तो आयुष्य डबल कमायेर संधी हा, मळे। आयवाळ छेनी। वर सारू मनक्यार जीवनेन आत किंमत, किंमत देई वेगळी छ, वन किंमतवान बणावा। वाह, वाह। नक्की अतिशय आचो भलो मंदिर कोनी बंधाय, लोक आत काहीतरी विशेष करतानी, गेच कार्य करतानी लोकूर मंदिर छ, हा। चौकेम पुतळा छ, आचो भलो केरीच छे। छेनी करतानी। आई वाळा रे करू छू नमन। आई वाळा रे करू छू नमन। अरे बिना रे सुनो सदा। अरे बिना रे सुनो सदा। आई वाळा रे करू छू नमन। वा, वा। तारे बिना रे सुनोच भजन। तारे बिना रे सुनोच भजन। कोण भजा आई वाळा रे। वा, वा। भीमा धरमणी रो बाळा रे। आव। आवगी छ खोटी वेळा रे। वा। मत खो हमेती टाळा रे। आजो, आजो रे, आजो नी भगवान। वा रे बाबा। तारे बिना रे सुनोच भजन। हा, काळे। भाटारो नगारा रे, धुड़ेरो बणायो सिरा रे, भीमा धर्मीरो छोरा रे, गोरू म जन्मो हीरा रे। वा, वा। वाट भुलागी वता दे रे अन। आहा। तारे बिना रे सुनोच भजन। तारे बिना रे सुनोच भजन। हा। सेवा भायारो नाम तमाम हा, हा। लेते आरेचा। हाव। लेते आरेचा। ई अस्तारो विषय, श्रद्धारो विषय छ। हा। हा। सेवा भायान आपण देखे कोनी। कोनी मान। सेवा भायान आपण हॅलो। देखे कोनी। देखे काई? देखे कोनी। तू देखो काई सेवा भायान? म कोनी देखो। म देखो कोनी नी। तोन कुण को? मन मार बाप को। तार बाप काई को? सेवा भाया आपण देव छ। तार बापेन कुण को? मार बापेन वोर बाप को वे। अरे मार बापेन वोर बाप को वे नी। वोर बापेन कुण को पछ? वोर बापेन वोर बाप को वे। हानू रायत महाराजी। तार छोरान? मार छोरान म कियू नी। म्हणजे आबे लोक कोच कोनी काई? अरे केतनो रे बापू महाराज। सेवा भायान तू देखो कोनी, पण केती केती बात आहे आपणा अंग। अंग आपण ले जा रे। ले जा रे। सेवा भाया रात दन गौधनेर सेवा किदो। वा वा। स्वतःर जीवेर काळजी कमी, पण गौ मातार सेवा। हा, हा। तन मन धनेती किदो सेवा भाया। अरे वा। पितळेर साकळ वो गौ मातार गळेम नाको। हाव। रात दन वोर सेवा किदो। आजी मनक्या अतरा चतुर वेगो। घणो। अतरा हुशार वेगो। खूप हुशार। वो गावडीर गळेमेर पितळेर साकळ काढो। अन कतरार गळेम बांधो। कतरार गळेम बांधो। आबेर। बाप कच छोरान, बेटा। एक वणा हांगाला रे मन। याडी कच, बेटा। हा। मन चालतू आयेनी रे। जसे की हिंडाडन ला मन। आट आयेनी छोरान। हा, ले जाच रे कोनी। कतरा वोन केज नी मन ले जो करन। हा, हा। तरी कतरार साकळी पकडच न वोन रामपुरेम कचू, चल टोनी। चल टोनी, हांग के आएंगे। कतरी कतरान हांगू आवलाद साबेरी। पण याडी बापेन कोनी हांगा रे। ई आजेरो काळ छ। ई कलियुग छ। ई आजेरो ई कलियुग छ। येरे माई सेती मोठ संपत्ती जर कुणसी तरी विय, ई आवलाद छ। आवलाद। संतती बणाव। 10 करोड रुपया कमालो, आवलाद बिगड जाय तो। हा। तमार 10 करोड रुपयार बाद सत्यानाश लगाना कजू बिगडी हुई आवलाद। लगाव। आवलाद कमालो, 1 रुपया मत कमाव, करोड रुपया तमार पगेम लान फेक दो, तू सदरी दिया। हा। पछी कलियुग छ, येर माई जेरो संतुलन छ, बस, बस। येर माई जेरो बॅलन्स छ, हा। ऊ सेती मोटो धनवान मनक्या छ। बस, बस। बॅलन्स महत्वरो छ। गरजे। हा, एकोबा महत्वरो छ। हा। पछू कुणसी विषय विय। हा, हा। हा, समाजकारण विय, राजकारण विय, परिवार विय, काई विय, वोर माई जतलक सल्ला लेताणी काम चालेनी, वतलक बजेट बेसेनी। बेटेनी। सल्ला लेणो लागच एकमेके। हा। सल्ला लेशे बजेट बेटेनी। बेसेनी। आज करताणी नमन एक प्रकार वो सेवा भायान करूचू। आई वाळा रे करूचू नमन। वाळा रे करूचू नमन। अरे वीणा रे करूचू भजन। अरे वीणा रे करूचू भजन। बोल, बोल, बोल। ई वाट बुलावीची वाट बतायरो। हा। तारो काम छ, तार कंती बाकी काई कोनी मांगते। भगवान, हमेन तार नाई 9 मण जेर पचायर छेनी, हा, हा। हमेन तलवार लेताणी लढेर बी छेनी। लढेर छेनी, ये धरती पर या जगेर छ कुकरन ई बुद्धि दे द, बाकी सारी बात हम कमालाचा। हा। कमालाचा। हाव नी? हा, पण मनक्या एक प्रकारेरो, सारी काई रेर बाद बी गराणो कमी करच काई? कोनी, गराणो तो चालूच छ रे महाराज। गराणो कत कत न करई मनक्या। गराणेन दम जे। परिवारेर माई करिये, आपसे वाळे कन गराणो करिये, मंदिरेम जान गराणो करिये, कत कत गराणेर माई आयुष्य चालो, मरेस लग गराणो गराणे माई चालो। आयुष्य चालो। पछ जगीची कना? हा। जगेवाळो छी कना? हावने। जीवनेर तो एक क्षणेर भरोसो छेनी। छेनी। 4-4 सालेर हिशोब लगालच मनक्या। हाव। आंगेर साल छोरार वाया करू छु। हावनी। ओर आंगेर साल एक छोरार नोकरी जम जाव। हा। ओर आंगेर साल शेजारी खेत वेचरो छु, खेत लेलू छु। वाह। ओर आंगेर साल असो करलू छु, तसो करलू छु, 5-5 सालेर हिशोब लगावची मनक्या घरेम बेटो बेटो। हा। अन ऊ काळ कच बेटा। फक्त घरेर भार लिग। 15 मिनिटेम तार प्रोग्राम रो बहुत थाम। भार तो लिग, तार बोकांडी पण छु। या तर सिस्टम छी। मनक्यार एक प्रकार आशा परच आणि मरण मरण वरच। वरच। आशारो गठडो मोटो बांधताणी मनक्या जीवन जगरो छ। वा, वा। ईज तमार हमार दुखी रेर सेती मोटो कारण। कारण छ, का तो आपणी आशा मोटी छ। मोटी छ। आशा मोटी छ करताणी तम हम दुखी छा। सुखी जर रेर वे तो वर्तमानेम जग। वा, वा। आजरो दन शेवटेर समजताणी जग। हा। सुखी रेर विय तो। तो तू जर किस म खेतेर माई पेर नाको ना, येर माई मन 50च पोता सोयाबीन वेई। जमेनी मारा। दुखी छी बेटा। वेनी। ई बाटी खेतेर माई सोयाबीन पेरो लारेर साल। मारो काई आव बात रे। म केरो छु मनक्यार स्वभाव। ई सोयाबीन पेरो, 6 एकर सोयाबीन रे पेर नाको, पेरताणी। या तो ये भजनच वेदिनी। सोपाच काय, येनून 1500 मर्डरच करन ज्यादा डेअरिंग करी। ये बाल क्या बाल बच्चा, बाल बच्चा। हा। सोयाबीन पेर नाको 6 एकर माई, हम दोई धुरापत हुए रे, मार कना, मार कना आताणी केन लगो कला महाराज। हा, हा। मको काई? एम सोयाबीन कतरीक विय? मको मन काई मालम, वियच न देखे। हा। कला 6 एकरच 6 बॅग पेरो छु कला, कतरीक विय? मको वे जाय जे विय जे आपणेन समजस। हा। मको तोन कतरीक वाटत? कला 6 एकरच 6 बॅग पेरेचा, येर माई कला आपणेन 70 पोता सोयाबीन वेचाय। वेचाय। मको वे जाय बा। हा। ठरको। ठरको 70 पोता। हा। 6 एकरेम घणो माल वेगो। पण ई 8-15 दन थांबो, पाणी बढिया आवगो, सोयाबीन निकळगी। हरगार सोयाबीन, लोकुर सोयाबीन पेक्षा येर सोयाबीन थोडा आच वेत्ती। एक नंबर। हरगार सोयाबीन देखन आयो खेते माईतीन, मार कन आन बेसगो कला महाराज। मको काई? आपण सोयाबीन थोडा गलत पकड मेले छा कला। मको बडा आंग थोडसे। 10-20 पोता बडाला। 90 कर मको। 6 एकरेम 90 पोता घणो वेगो। 90 पोता पकड लिदो न वोते ती खुश वेताणी घर चलो गो। 15-20 दन थांबो, वो पाणी बराबर टाइमे टाइमे चलाय, मर्यादार भार फूल लागे, एक एक झाडेन 100-100, 150 150 फूल। हा। ई फूल देखताणी आयो न मार घर आताणी बेसगो। कला महाराज, मको 120 कर। बोल मत, मको 120 कर नी 6 एकरे माई। खुश वेगो माटी। 120 6 एकरेम जसो काई म पोता भरन देरो येन। स्वभाव मनक्यारो। वेगो ठरको, 120 एम गचप रेणो मनक्यान। फूल झडगे, बारकी बारकी फळी लागी। वशीच फळी लागी लदबद लदबद। ई होटो आयो न होटो आता मार कन बेसगो कला महाराज, मको 150 करलो, आब मत बोल। 150 ही पटे कोनी भिया येन। वो दन खामगाव 200 पोता ठाले लेन चलो आरो। म 150 केतो तरी मनेर मनेम 200 पकड मेलो, 6 एकरेम लोक कुट कोन के 6 एकरेम 200 पोता। आयो तो आयो, वो जेदन पोता लान घर मेलो, वदने ती पाणी होटो फरो तो येर सामू देकोच कोनी। सोयाबीन सुकागी। सुकागी। सोयाबीन सुकागी, सोयाबीन डोळा फेर फेरन येर सामू देखरी न वोती ज्यादा ई व्हेंटिलेटरे पा मेलो। येन ज्यादा ऑक्सिजनेर गरज। खेते माईती चक्कर मारन आयो न मार सामू चलो आरो पग गुतातो गुतातो मार कन आन बेसगो। मको काई वेगो? 220 करल मको। अर। हा, होटो सर, होटो सरकला। मको काई वेगो? ज्यादा वेरोच कला ई, मको 150 पकडे ते नी आपण, पण 150 ठीक छे नी, कोण 150 वेनी कला। बस मको 140। अहं, दसे दसे करा सरकीस कला तू। तीसे ती होटो सरकला। मको 120। वेनी। मको 90। वेनी। 60। 60 भी वेनी। मको 30। मुश्किल छे। 30 भी, पण मको वेज नी, पकडी चीज कसे छोडणी पीछो। कोनी, कोनी, वीयेन। कोनी वीये कला। पण मको 30 भी वेन के 20 तो वीये। 20 भी कोन कला महाराज, आपणेन वो 6 एकरेर माई 8 पोता सोयाबीन वेगी, घणो वेगो, जास्त चायनी कला आपणेन। पछ हम लार सोयाबीन काढे वर तो मोजन 1.5 पोता सोयाबीन हुई वर। हिशोब कतरार लगा मेलो तो 200 पोतारो। वर 200 र, म 150 लगायो तो, म दे नाको तो 150। पण ई 200 हिशोब लगा मेलो तो। 198 पोतार घाटो सहीन किदो बटी। स्वभाव काई छी? आपण काईतरी वेर पेले गठडी बांधन मेलदाचा, ई सेती मोटो कारण छ दुखी वेरो। वाह। सेती मोटो कारण ई छ दुखी वेरो। गठडी बांधेर बंद करो, दुःख छेनी। दुःख कत छ? आपण काईतरी मनेम ठरान रकाडाचा की आज शेनगाव जायेर छ, वोतेती ई लायेर छ, असो करेर छ, तसो करेर छ। वाह, बस वाह। वो वस्तु पूर्ण न हुई, वो बात पूर्ण न हुई, म्हणजे आपण दनभर दुखी माई जाओ। हा। ओर सारू आशा मत कर, जे विय जे समोर विय, जे विय जे चिंता मत कर, जे विय जे विय। करतानी केर छ की जीवनेम फक्त आनंदेती जगेरो प्रयत्न कर। सेती मोटो आनंद काई छ जीवनेरे माई? हा, महाराज। बस, जेदन तोन वाट जाय की तार अंतकरण केदे की तू जे जगरो छी, तू जे कररो छी, ठीक छ, येती मोटो सुख जगेम दुसरो कुणसीच छे। कुणसीच छेनी। करतानी एक दन आए, एक दन आए, एक दन जाया, सारी छोड़न मारो भिया। जीवना पगेरो वरदाय, जीवना पगेरो वरदाय। एक दन आए, एक दन जाया, सारी छोड़न मारो भिया। जीवना पगेरो वरदाय, जीवना पगेरो वरदाय। मंदिर बणावे। बोल, बोल, बोला। ए भिया। जेरो जसो काम, जसो वरो नाम, गाती रिया दुनिया। जीवना पगेरो वरदाय, जीवना पगेरो वरदाय। एक दन आए, एक दन जाया, सारी छोड़न मारो भिया। जीवना पगेरो वरदाय, जीवना पगेरो वरदाय। जीवना पगेरो वरदाय, जीवना पगेरो वरदाय। एक दन आए, एक दन जाया, सारी छोड़न मारो भिया। जीवना पगेरो वरदाय, जीवना पगेरो वरदाय। करतानी एक दन आए, एक दन, एक दन जाणू जाया, सारी छोड़न मारो भिया। भिया। ई जीवडा पकेरू। हा, वड जाय। वड जाय। वाह। वडेज वाळो। हावनी। ई जायवाळो छ महाराज। आया वैसा गया राजा रंक फकीर। वाह। हा, ये चालू विषय पर हमार गुलाब महाराज, ये हमार गुलाब महाराज सामुती हमार मंडळीन 51 रुपया बहुमान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदिन आवनेन हजार हाती दे, कर्तव्येन यश दे, कमाई बरकत दिया। दच, दच। हा? दचनी। म्हणजे? हजार हाते दचनी महाराज। पण दचच केरो छू ना। अरे हजार हाते द तो तारलार कशीन मरीन हिंडते हम। हमार घरच मांगते नी हम गुदडी म। पछ आप काई कू, वरकन छ जे खोसलं? काई कोचो नी। दच वो। दच पण भावना। वर सरीको दाता छे मग केत नो। आवडा जीवन देना को, तरी तो मनक्या गराणो कररो छ, पछ आप वरकनती सारी लेची, पण तू काई करीची? हा। तू काई करीची? काई करेवाळा छा? कैक लोकुर आत मंदिर बांधा दे। वा, वा। कैक लोकुर इतिहास घडागे। जेरो जसो काम, वा, वा। वसो वरो नाम, गाती रिय ई दुनिया। वा रे बाबा। जीवडा पकेरू वड जाय। हा वा। हो, जीवडा पकेरू वड जाय। स्वभाव अतिशय वेगवेगळो मनक्यारो छ। हा, हा। केरी केरी काई काई मनक्यारो स्वभाव छ, कोई जर केतने कडे वोर छोरा नोकरीन लागो। ई चोकाळेम लाग जावच। हा, हा। नोकरीन तो ढेर लागो, पण पगार कतरीक छ? पगार ज्यादाच वे तो ज्यादाच पेट दुखेवाळो। पगार जर कमी विय तो येन ठीक ठाक वाटेवाळो। कोईतरी मॅट्रिक पास वेगो, पेडा वेटेन आयो। हा। पेडा वेटेन आर बाद ई पेडा तो हातेम लेले अन खायेर आंगच पूछे, टक्का कतराक छ? हा। टक्कार काई हिशोब लगे, तू खोनी तोन पेडा मळरोच। स्वभाव मनक्यारो। हा, हा। केर माल कतराक हो, मार शेजारीच बा 3 एकर, माल कतराक हो, वोन जर 10 पोता हो न आपणेन जर 12 हो, तो सारी तांडेम वजा गजान केवाळो। पट्यान 12 पोता होच, वोन 10 पोता होच। कदाचित वोन 15 वेगो न येन 10 वेगो तो ई सेवा भाया कन गराणो करेवाळो। सेवा भाया, मन ज्यादा मत दे, पण कमीत कमी लेवल तो रकाड दो। हावनी। जास्त कशेन दी? हा। ई तमार हमारी स्वभाव छ। हा। ई आजेर काळेरी, हा, हा, पद्धत छ। एक जुनो टाइम र, लोक एकमेकांना आधार देतानी चालते ते। वा, वा। हा, गुलाब चव्हाण ठेकेदार आणि ग्रामपंचायत सदस्य, इने समुद 101 रुपये बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। जुनो टाइम र बापदादा तांडेर माई हिंडते ते आणि विचारते ते, कोई भूको छ काई? हा, हा। केरी घरेम अनाज छेनी काई? हा। तो जो सारी वेन जर भूको विय, खरो अनाज न विय, तो वोनेर घरेरो अनाज ली जातानी, हा, हा। वोनेन देते ते। ई ज्यादा जुनो विषय छेनी, आते लार 25-30 साल लार जर चलगे, हा, तो ई बात आपणे समाजेम हा, वेती। वेती ती। जय सेवालाल। ई बात आपणे समाजेम। हा। हा, वसोज हमार आदरणीय सुभाषजी महाराज, इनेर समुती 51 रुपये बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। ई एकमेकेर मदत करेर धारणा, आते ती लार 25-30 साल पहले जर चलेगे तो घण खास व्यक्ती एकमेकेन, व्यक्ती, व्यक्ती। गरिबी कोनी देखते ते, श्रीमंती कोनी देखते ते, एकमेकेन लेतानी चालते ते। अभी काळ बदलगो। हा, गरीब सावकार फरक छ। हा? फरक करनाके। अब लेवल वेगी। लेवल वेगो महाराज। फरक वेगो। हा। छनी? हा। हा। अब जर मनक्या साधारण 10 किलोर बकरा काटो तो तीन प्रकारेर पंगत बसारच। हा। 10 किलोर जर बकरा काटो तो तीन प्रकारेर तीन पंगत। हा। हा। 10 किलोर बकराम तीन प्रकारेर तीन पंगत बसारची मनक्या। तीन। एक पंगत आंगळेर माई। आंगळेम बेटच। General ward. कोई आव, कोई खाव। जनरल वार्ड वोर माई फक्त रशेवाळे धामधूम रच। डळीवाळो एक आंगळा चलगो की होटो आयेनी। हा, पडी तो पडी। दुसरे नंबरेर पंगत ओटा पर्या बेटच उचू। हा, वो जसे हाय लेवलेर। उ थोडसे ओटा पर। ओनेन दी दी डळी। शिल्लक, शिल्लक। एक पंगत रच घरेर माई। एक नंबरेर बेसरम पंगत घरेम बेटच। वो VIP छ। आणि ई पंगत फक्त वोच कार्यक्रमेम बेटच बना। हा। घरेम बाकी कुणसीच पंगत बेटेनी। वायाम बेसच के घरेम पंगत? करायच कोनी। बेसेनी। सगाईम बेटच के घरेम पंगत? करायच कोनी। एकच प्रोग्राम असोच दसरा, ओर माई घरेम पंगत बेटच। आपस वो पंगत। वो पंगत अस रच, घरेम एक हाडका चुचू करच आणि एक आंगळी तिकच वन पीस एक। कशी रे पीस, घर जान घटी पीस। आता आटप गुने हमारो भगोला वन पीस। ये आपण स्वभाव। स्वभाव। 10 किलोर बकराम चार प्रकार। 10 किलोर बकराम चार पंगत। चार लोकुर वर्ग बणा नाकाचा आपण। हावा। ई आजेरो एक प्रकारेरो हा, हा। स्वभाव मनक्यारो। ओर सारू बदला थोडसे काहीतरी विचारधारा एक रकाडा सारी एक, हा, हम बदले युग बदला, हम सुधरे युग सुधरा। आपण बदलगे तो युग बदलच न आपण सदरे तो युग सदरे। युग सदर जावची आतेरो। हा। रीत छ करतानी। एक दन आए, एक दन जाया, सारी छोड़न मारो भिया। जीवडा पकेरू वड जाय, जीवडा पकेरू वड जाय। साधु संत का मनक्या सारू जीव तोडरे भिया, की काळ बडो खतरनाक छ। कठीण, कठीण। हा। मार्ग दावूनिया गेले आधी, हा, हा। कृपानिधी संत ते। संत ते। मार्ग दकाळन चले गे, आपण फक्त ओ वाटेती चालेर आज गरज छ। हा, तो मांगेर गरज छ, तार लायकी बणाला ऑटोमॅटिक। हा, मळ जाव। मळ जाव। लायकी बणा, तो तार मान बी मळ, पान बी मळ, सारी मळ जाव। हा। जबरदस्ती आता काहीच मळे। मळेवाळो छेनी। काहीच। वाट देखीस तो मळेवाळो मळे नी। तू तार लायकी बणा, तो सारी मळ जाव। लायकी हिशोबती। 2 वर्ष पहिलेर वात छ, हा। येर भाई सगाई कोनी वेरी ती। हाव नी? तू हा भर। हा भरच रोजू, हा भरे सारू आमेलो छू। येर भाई 2 वर्ष पहिलेर वात छ सुभाष दा, सगाई कोनी वेरी ती। खरंच वात छ। बस मज येन सल्ला दिनो, मको आपणे आजूबाजू येन छोरी कोई देनी। हाव नी। मको मार नजरेम एक जागा छ, मको तू चाल। चालच कर बा, मको येरी 4-5 सालेती लटक रोज माटी। करना के। पछ हम दोई वेन अन येर भाई हम तिनी वेन सल्ला कर लीदे, येर भाईन हम बलाय। हा। मको देख गड्या गोपी, हा। छोरी देखेन तो जावा, पण मको तू बोलेस मत। ठीक छ बा, बोलतो कोनी। येर भाई कला भिया बोलतो कोनी, तम फक्त वाया कराव। एक वणा कराव मारो वाया। पछ हम दोई वेन अन येर भाई हम तिनी वेन चले गे, छोरी वाळेन भी फोन लगा दिनो म भिया। हा। छोरी देखेन छोरान लारो छू मको। हा। पण मको छोरीन बोले मत देस। हा, उई 4-5 सालेती लटकरी छोरी। म्हणजे दोईरो जोड फसरो। अब हम दोई येर भाई हम तिनी वेन चले गे। चल गे महाराज छोरी देखेन। अब छोरी देखेन आरे छा के पोत व्यवस्था स्टँडर्ड कर मेलो। व्यवस्था टकाटक वच। पण छोरीर बाप काई कर मेलो ती, साणे साणे डोकरी डोकरा लान बसार मेलो। डोकरी डोकरा। घणे शिल्लक। बेटे वेरे वो। हा। हम चले गे। हम जाते साथ बेस गे, हमेन छोरी पाणी लान देना की। हा, हा। पाणी पीले। पछ चहा लान दिनी। हम चहा पियन लगे। हा। वो डोकरी डोकरा बेटे ते वोई चहा पियन लगे। पण येरो भाई काई कर मेलो, जसो सिंगल लीधो तो वसेर वसोज लेताणी बेटो वेरो। बेटो वेरो माटी। चायाच पिये नी। डोकरा दी घूट चाया पीदो। अन येर भाईन केन लगो, कला चाया पीनी? पीले रे, पीले। जना येर भाई मार साम देखच, मको बोलेर छेनी। हा, तू बोलो म्हणजे तार हुको। बोल मत। बोल मत मको। अब येर भाई हेट मुंडी घाल लीदो न जसेर वसो सिंगल लेन बेटो वेरो। हा। डोकरा आदो कप चाया पीलदो, हम भी आदो आदो चाया पीले, तरी येर भाई जसेर वसो सिंगल भरताणी बेटो वेरो। डोकरान रिसाई। डोकरा कुर्ची वटान लायो न मार कनान बेसगो। कला महाराज, हा। मको काई छोरा चाया का कोन पीरो कलाई? मको पीऊच चा, तारो थंडो वेरो, तारोच पी। तारो थंडो वेगो मको तू पीनी? हा, छोरा पिये नो, रिसू भी दियो राम मने माया। डोकरान रिस आवो की, डोकरा आदो सिंगल चाया रेगो तो जे मुंडेम ठला लीदो तो भड़क। हम भी धाकेती घाई घाई चाया पीलदे, पण येरो भाई काई चाया पिये नी, जसेर वसो सिंगल लेन बेटो वेरो। अब डोकरान भी रिसाई नी मारा। डोकरान रिस आवो की, सिंगल मेल दिनो, डोकरा हुबो रेगो न येर भाईन डायरेक्ट केन लगो काई रे? हा। अतरी वणार तोन चाया पी, चाया पी केरो छू कला, तू चाया ही कोनी पीरो, बोलरो ही कोनी, अडचण काई, तू मुको गिको छी काई कला? जना येर भाईन रिस आवगी, मार सामू देखो ही कोनी, मार परमिशन लीधो ही कोनी, सिंगल फेक दिनो न हुबो रेगो। अन केन लगो डोकरा। डोकरान डायरेक्ट केन लगो कला, ए, तू ताल हितोबेती लनी बला, कतली वलाल बलबल करलो ती तू। कला, म तयार थिंगल लीधो तू, पिये थालू लीधो तू, फेते थालू लीधो तू? बाप, डोकरा केला तो गप जायोच। डोकरा तो हेटे ऊंचेती देखो पहिले की ई तरफ आयो कतेती। ई सिस्टम काई बणाय भगवान। हा, म ताया पीऊ तू कला, पण गलम गलम थ मुंदो भुंदा जाय, थंदो वेगो की पीऊ तू। हा। गलम गलम को जशी परती छोरी सांभळरी ती। परती छोरी धासती जाई। धासती जाई न बरकाती जाई। हा। याली ये, याली। कत मल्लो तोय तू अतला दनेलो वाघ्या। दलम दलम थ तो फुताल फुतालन पिनी तला तू। एक नंबर जोड फसोनी महाराज। एक नंबर जोड, 1 रुपया न लेता न देता संबंध फिक्स वेगो। फिक्स म्हणजे हुंडा लिदे ही कोनी, काहीच कोनी, लगे वायाच। हम वायान गे वायान। हा। छोरी ढावलो किदी ढावलो। हाव नी। हमेन काई कोनी कळो। हा। पण येन कळो। का कळो? वो नवलेरीन पकडेन तीन डोकरी अन येन पकडेन हम 14 लोक। आवरायच नी हमेन। येन काई कळो, येर येन मालम, हमेन काई कळो कोनी। अरे महाराज, मन वोर ढावलो कोनी कळे करतानी तो रोरो तो म। म रोरो तो का, मार कारण सांभळ, वोर ढावलोच कोनी कळे मन। म्हणजे? करतानी म रोणू, म्हणजे ढावलो किदीच वसो। काई? यालिये ह्या, बापुले ह्या, आडवचेरो काई छे? आदवच बोलच न बाई ढावलो, ऊ काहीच छे। अब हम दी तीन कार्यक्रम कने लगातार किदेन, चौथे दन जर घर गे। हा। तो येन दूरती देखलच न अतरा लाडेती कचू। हा, आवगोय मारो वदाली, मको परत रे, तारो होप काढो फोन लाग्यो। बजेट। लायकी। जशाले तस। तार लायकी काई छ? वो हिशोबेती मळच। बस, वो हिशोब छ आता। हा, तो ऊज हिशोब छ मारा। तार लायकीर व्यतिरिक्त तोन काहीच मळेनी। काहीच कोनी। बस, तार लायकी तार हातेम छ, बाकी ई नक्की छ। लायकी बणाल। बस, तू लायकी बणाल, हा। तोन तार सारीच बात जागे पर मळ, चिंता करेर काम। कामच। हा, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत। चिंताच मत कर। तू चिंता मत कर, पण आपलो स्वभाव थोडा वेगळो। हा। मान रे। मान रे मनक्या। वा, वा। ए एकले न आणू ना एकले न जाणू। हवा, हवा। सण रे पारणिया। अरे बाबा। जीव दी दनेरो पामणिया। पामणिया। हे चालू विषय प्रिया गणेश लक्ष्मण आडे पोलीस पाटील, स्वर्गीय अंकुश आडे येनेरो भाई छ। हमार पोलीस पाटील साहेबेरे समुती 501 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदमी आवनेर कर्तव्य यश दिए, तमेन बरकत दिए। हा, हा। असो व्यक्ती जना जावच, जना कधीतरी एक प्रकारे वो पोकळी भरायनी महाराज। पोकळी भरायनी। वो पोकळी भरान एक प्रकारे रो। हा, हा। हा। दादा। मांगीलाल गुलाब आडे। दादा। गुलाब मांगीलाल। वसराम। मांगीलाल गुलाब आडे। हा। हा। मांगीलाल वसराम आडे। बरोबर छ काई? हा। और आधार कार्ड काढ रो, थांब। आधार कार्ड दे रो। बरोबर वाचा, हा। डोकरार पिसा सोपाती करायचे। लो और आधार कार्ड। हा। गुलाब। गुलाब मांगीलाल आडे। भेन, काय हरकत नाही। इने समिती 51 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। हा। मिल्या, मिल्या। मन मिल्या की रोज। मान रे मनख्या। वा, वा। ए एकले ना आणू ना एकले ना जाणू। अरे वा, वा। सण रे पारणिया। वा, वा। जीव दिय दनेरो पामणिया रे। आवा। हा। दादा, थोडा धोती पर कर ले, आवर ले। हा। हा, उतर जा। हा। मान रे दनेरो पामणिया। पामणिया। दी दनेर पामण छा। हाव। पामण दी दनेर छा। हिशोबेती जावणा। हा। म नेहमी एक वात केतो रूचु की आता 200 वरस कुकरन जगेर छ येती मतलब छेनी। हा, हा। 200 वरस कुकरन जगेर छ येर विचारच करेर छेनी। कोनी। मरेर नंतर 200 वर्ष आपणो नाम कूं चालिय येर विचार करणो गरजेर छ। गरजेर, गरजेर। 200 वरस जगन काई करीची? काई करोच? काई करीची, काईच मत, काई फायदो छेनी। हा, हा। थोडसे पण जग, पण 200 वरस तारो नाम चाली चाय, ओर सारू जग। वा। ओर नामच जीवन। हा, वा। नहीं तो नाक जन्म को आया। न आता तो ठीक था। न आता तो ठीक था। ठीक था। हा। म तो नेहमी कूचू की आज सोनेन लेलो आज। हा। सोनो आज लेलो, काई भाव छ? 7000। 7000। हा, 7000 रुपयाती। हा, हा। सोनो लेलो, 2-4 ग्राम, 10 ग्राम। हाव नी। हा, वो सोनेन तम 30 वर्षेर नंतर वेचो, 40 वर्षेर नंतर वेचो। हा। उ सोनो आजेर भावेती लिये काई? कोनी, कोनी, उ जे भाव चालू छ लिये नी। 40 वर्षेर नंतर जे भाव चालू रिये, वो भावेती उ सोनो जायवाळो। पण सोनो छ नी उ। ई किंमत छ वो। हाव। हा, लोखंडेन आज लियाव गाडी भरन। हा। 2-4 साल रे दो। अन को मन वेचेर छ बा। भंगारेर व्यतिरिक्त वन दुसरो भाव आयेनी। आयेनी नी। आवच काई? आयेनी। फरक छ आता। ई फरक यात आता तमेन हमेन। हा, आता कळतू आवच। कळू लागच। यात्री ताकद मनक्यारे माई आत। हा, हा। छ। वतरी बुद्धी आत मनक्यार। हा। छ। ये चालू शेपरे हमार आदरणीय बिंबाजी राठोड साहेब सरपंच भंडारी, ये हमार सरपंच साहेबेर समुती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करतानी मान रे। उनक्या जायानंतर नाम लेणो ई महत्व छ। गरजेर छ। भिया चले गे। हा। स्वर्गीय अंकुशराव लक्ष्मण आडे चले गे। हा। पण लार वोनेर ओळख मात्र कायम छ। कायम। लोक हरद करेवाळ एक ऊ भलाई अनाडी वेत्तो करन केला भा शाळा शिको कोनी। हा। पण शिक्षणेर ताकद काई छी वोनेन कळी। वा वा। छोरान PSI बनाय। हा। दुसरो छोरा आज बी शिकरोच। हावनी। शिकरोच। वा। मनक्यार विचारधारा काई छी येम ताकद छ। वा वा। तारकन छ काई संपत्ती येती मतलब छेनी। गरज छे। तार माई ऊ दिशा बदलेर ताकद लागच। हा, हा। तार बोलेर माई ऊ हा। ताकद लागच। जना वात बनच। हा, सारी एक प्रकार क्वालिफाईड फॅमिली छ, सुशिक्षित परिवार छ, ज्यादा काई केर गरज छेनी। कहा तो एक प्रकार केर कामच छेनी, जे हमेन फोन लगाय, वो साहेबच PSI छ, आते लोग हमेन बलाय, वो भाषाम मीठोपणो छ, मनक्या चलेगो करन केतु आईन ओर संस्कारेती वो परिवारेम वा, वा। हजारो वर्षेस लग जिवंत रच। वा। चलेगो करन केतु आईन। केतु आईन। हा, पण जना एक प्रकारे असो व्यक्ती जाव, जना घरेर तो नुकसान वच, परिवारेर तो नुकसान वच, हा। पण समाजेर सुद्धा खूप मोठो हा, हा। नुकसान वे जाव। कहा तो आता आचे लोक देखेना मळेनी रे। मळेनी। कठीण। हा, आचे लोक चल जायेर बाद पुन्हा ऊ जागा भरन निकळणो कठीण छ। मुश्किल छ। केन वाटच अतरा सुंदर परिवार छोडतानी जाणो। केनेच वाटे। पण आतेर नियम छ। पण म्हणून समाज। हा, घरे दारे मा जीव गुतायो, परिवारे मा जीव गुतायो। एक दन जाणो, वा, वा। एक दन जाणो, कायमेरो छेनी रे, केरी ठिकाणो। वा, वा। हा, घरदार सारी मोते कन चालेनी कुणसी बहानो। वा, वा। मोते कन चालेनी रे कुणसी बहानो। वा, वा। ऊंचे वालो ई नेम चलायो। आहा। पण काई करू भलाळो यमेरो आयो। पण काई करू भलाळो यमेरो आयो। हा। केन वाटच सुंदर परिवार छ, नात, पोत, बेटा, बोडी, येर माईती छोडन जाणो, कुणसे मनक्यान वाटच? केनीच वाटेनी। केनी वाटे, पण ऊंचे वालो ई नियम छ। नियम चलायच। मरणू तो सारीन छ। मरणू बंदेन मरणू। आया वैसा गया राजा रंक फकीर। वा, वा। कितने सिंहासन छोड़ बैठे, पग पड़ी जंजीर। जंजीर। कईक चले गे, तमार हमार काई नवाळी नवाळी छेनी महाराज। छेनी। मोठे मोठे राजा चले। आयचा तो जायच वाळ छा, ई फिक्स छ। Fix, fix. पण ऊंचे वाळे कन बी कनाई कनाई। हा। न्याव छेनी मनक्यान। हा। कोकरा वटालच। गॅरंटी छे महाराज। बारक्याच बारक्याच बालबच्चा असताना सुद्धा याडी बापेन झल्ले जावच, दीस बालबच्चा रकड जावच। हा। ई बी वरो एक खेळ छ, वरो वोन मालम काई करच। मालम। कैक लोक आतेशिक। हा महाराज। जेन जगेर छेनी, जेन मरेर छ, जेन मौत मांगरोच, वोन मौत आये देनी। हा। जेन आते एक एक क्षण आतेशिक अनमोल समजतानी जीवन जगरोच, वोन जगे देनी। वोन जल्दी वटावच। जेन आत जगेर छ वोन जगे देरो कोनी, हा। अन जेन आती जीवन म्हणजे शिक्षा वेवीच, जन्म ठेपेर सजा वेवीच, वो मनक्यान आतेशिक बळजबरी ऊ जगेन लगाडच की बाबा जगणू लागच। हा। जगणूच लागच। ई ऊंचे वाळारो नेम थोडा वा वा। वेगळोच। ऊंचे वाळो ई नेम चलायो। वा वा। पण काई करू? हा, हा। भलाणू यमेरो आयो। वा वा। हा, भलाणू वरो आवगो। आव जाय बाद आपणो काई आत चाले नी। चाले नी करतानी। हा। घरे दारे मा जीव भूतायो। परिवारे मा जीव भूतायो। पण काई करू, भलाणो यमेरो आयो। पण काई करू, भलाणो यमेरो आयो। वा, वा, बोला। परिवारेन मजबूत स्थितीरे मेला ताणी छोड दिने। ई बी एक आनंदेर वात छ। परिवारेन एकदम मजबूत स्थितीरे मेला ताणी जर व्यक्ती चलो गो, हा, काही वाटेनी। काही वाटेनी। वाटेनी। पण काचो आवाज रेगो विय, ओरे माईती जना एक ऊ दुःख वच महाराज। ओरो दुःख घणो वच। ऊ भरान निकळेनी। वा, वा। करताणी केर छ की बाबा, हा, हा। ई जातेरो ई ई नियम छ। नियम छ। पिकलिया शेंदे कडूपण गेले, तैसे आम्हा केले पांडुरंग। पांडुरंग। आत पाक जाणू लागच। हा। पाक जायेर बाद स्वभावता नाश होतो और मजा थोडा वेगळोच। वेगळीच। हा। हा। करताणी केर छ की जीवनेरो हा। सार छ ये माई। हाव। हा, ये जीवनेर सार एक प्रकार काढे सारू 100 वर्ष जगेर गरज छेनी। छेनी। सेवा भाया के आता 200 वर्ष जगो कोनी के 100 वर्ष जगो कोनी। कमी दनेर माई असो काम करन गो की जतलक धरती आणि चंद्र छ ओतलक वरो नाम चाले। नाम रेवाळो छ। हा। ईज तमेन हमेन ये जीवनेम आताणी करणू लागच। करतू आवच। हाव। हा, मानव जन्माचे निदाने सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने दिधला। दिधला। मनक्यान खूप मोठो अतिशिक अधिकार दिनो। भगवान दे मेलोच, पण आपणो अधिकारेर फायदो लिया। हा, जना। जनार वात छ। आपण काई कररेचा, हा, हा। ई वात मतलबेर छ। टाइमे टाइमेरो फरक छ, टाइमे टाइमेरो खेळ छ। हा, अन वेळ जना बदलच जना आचे आचे हिशोबातेशी हा, हा। लाग जाव, टाइमे टाइमेरो फरक छ महाराज। छनी? गर्भेर माई घणो आचो बाल बच्चा जर पोसागो, हा। तो 6 किलेर जन्मेन आ सकच। कतरा किलेरो? 6 किलेरो आ सकच, जर घणो आचो पोसागो तो। आयनी। का? काई मत केव करतो जो। आवच नी? आयनी महाराज। ये जुने लोक आये वेत काई क्या? अब कोनी आरे रे बा। अब काई वेगो? येरो होच न कालेन बाळ्यारो परमेत। काई वेगो? 1.25 किलेरो छ। एकेच हाते सोगो। कुकरन। हानो झुझु झुझु लगे पुआ। सोगो येरो छोरा। 1.25 किलेरो। तरी घणो आचो पोसागो गर्भेम तो 4 किलेरो। खेच खाचन। खेच खाचन कच्या कुई क 4 किलेरो बापू। पण ऊ 4 किलेरो बी जन्मेन आय तो वन वटामेल करेर तोन जमच काई? आपणेन जमेनी महाराज। पच? ये बेटी याडी लारा। वो राईट वटाव। आपणेन जमेनी, वो रिक्स मत न लेणूच कोनी। का? बालबचा बारक्यासो लुळुक पुळुक रच महाराज। चुटपुट गो तो कुण भरंद लोकुरो। पण जेरपेक्षा रिक्सच मतलं नी। वटाव करच नो डोकरी। पण वन जना वर्ष वे जावच, 1.5 वर्ष वे जावच। हा। जना कसो दिसावच? बाप, एक नंबर सुमाट। एक नंबर दिखाव सुमाट। वन कोई वटालच? हा, कोई चुंबलच, बारीक बालबच्चा। कुणस अवस्था छ ऊ? बाल अवस्था। वो बालपणेर माई वन? कोई वटान कोई चुंबलच। बालपणेर माई? कोई वटान कोई चुंबरेच। जवानी माई? जवानी माई चुंबरेच। हं? अरे जवानी माई चुमचन रे, मार याडी मार मुंडो कराई चुंबलच। हा, मार याडी बी मार मुंडो कराई चुंबलच। बस अबे बाळ्यार याडी चुंबरी कोनी, आपण काई करा? बालपणे माई? कोई वटान कोई चुंबलच। जवानी माई? जवानी माई चुंबरे जेर जेर हिशोबे। बुढापेर माई? बुढापेम चुमाच कत? म्हणजे? देखणी चापडा। हानू वेरेच। कत चुमीची? टाइम छ। अब एखादी डोकरा वे, वन पछताणू काई बाप मन कोई चुमरे कोनी? कोनी, कोनी महाराज। हानू काई छे। वन वर टाइम मळो तो वन बालपणो बी मळो। वो टाइमेन वन जेन चुमेर, जेन वठायर, हा, वो वठा लिदे, खांदे पटाय, लाड किदे, मुंडोई चुमे। हा, चुमे। अब एखादी बारक्यासो बाल बच्चा बी है। वन घमेंड करणू काई मन घणो चुमरे लोक? कोनी। टाइम छ। प्रत्येक वातेर टाइमिंग रच। टाइमे टाइमेर फरक छ। फरक छ। तू कना वा बुढे डोकरार जागे पर चल जाईस। हा। मालम छेनी। हा। वेळ बदलती छ। बदलती। ऊ खुर्ची कायम रिय, ऑफिस कायम रिय, अधिकार कायम रिय, पण अधिकार बदलतोच। बदलल, बदलल। पंतप्रधान खुर्ची ऊज रिय। पण मोदी बदले वाळो। आय जाय वाळा बदलते रिय। हा। कलेक्टर खुर्ची ऊज रिय, पण कलेक्टर बदलतो रिय। बदले वाळो। अधिकार कायम रिय, अधिकारी बदलतो रिय। अधिकारी तो बदले नी महाराज। घर ऊज रिय। हा। घर ऊज रिय, पण घरेर जे चालक छ, ऊ मालक छ, ऊ बदलतो रे। बदल, लिखो, हा। फटाफट। आज्या मेला नातू झाला, घरचे माणसं बराबरी, लिखो फटाफट। Waiting list. Waiting list. हा। आयचा तो जाणूच लागे वाळो, जाणूच। काही विषयच नाही। हा। क्यों रोते हो, क्या तुम्हारा खो गया है? वाह, वाह। जो लिया यहीं से लिया, जो दिया यहीं पर दिया। जो धन आज आपका है, कल किसी और का हो जाएगा, परसों किसी और का हो जाएगा। वाह। परिवर्तन ही संसार का नियम है। नियम है। परिवर्तन ही संसारेरो नियम छ। नियम छ। बदल येर माई वेतोच। बदल येर माई वेतोच। वेतोच। अब तू जन्मेन आयो, तार शरीर के असोज र काई? हा। मार शरीर असो न रत पच के कसो वेतो रे मग? तू जन्मेन आयो जना तार शरीर असोज र काई? हाव ने? आवडा 7 फुटेरो? काय महाराज बोल रुची? 7 फुटेरो आयवाळो तू काही मग जन्मे ना? पच? बारक्यासो वेतो 2-3 किलेरो। बस, आप बदलगो नी? आप बदलगो नी? ही जातेर नियम छ, ये आज लट्टा धोळे वेगेच। हाव नी। सवार तार आकी चली जाय। दाढी करा केला तो थंबाय बी कोनी तम गाडी। पण वेदन तार कानेती आटाणू कम वे जाय। बंद, बंद र आज नावी। का बंद र सोमवारी? हमार काई चालू, तारो काई करावं चालू। हा। सवार तार आखीर नजर कमजोर विय। हम आखीर नजर कमजोर विय, कानेती आटाव कोनी नी सुभाष जान पुचरो सोमवारी बंद रच काई करना। काई करावं? ठीक आहे, बंद रच सोमवारी। हा। साखराम बंदे बंद येते। तो ई नियम छ, आज तू टकटक देखरोच, पण सवार तोनी आखीती दिसाव कोनी। का? का कोनी काम? काई बोली? एक नियम केरो छु। काई दनेन तोर कान काम कोनी कर। मग रांगच मर जाऊ छु मग। ई केर छ आपणेन की आती ई बात छ। अन येरे माई एक प्रकार जीवन जर सुखी जगेर विय, जीवन जर ठीकठाक करन जायर विय, तो महाराज येरे माई स्वतः जनाज केतनो की बॅलन्स। बॅलन्स। एक वेगी हुनकी मार याडी, नायक गडी रे मारो रा। एक वेगी हुनकी मार याडी, नायक गडी रे मारो रा। एक वेगी हुनकी मार याडी, नायक गडी रे मारो रा। हुनकी मार याडी, नायक गडी रे मारो रा। एके पिढीम एक छोरा घडो। बस। एके पिढीर माई एकच घडो आवला। एकच छोरा घडो। ऊ छोरा तमार सात पिढी सुखेम ले जाव। ले जावच नी। एके पिढीम एकच। एकच छोरा घडो। एक संत। हा, ऊ तमार सात पिढी सुखेम ले जाव। ले जाव। एक वेगी हुनकी मार याडी। नायकेन गडी रे मारो राम। नाईक नेतान याडी जलमेल लाई। अरे बाबा। नीती धर्मेरो बोन धडो सिकाई। आवा। धर्मेरो बणाई नावाडी। नायकेन गडी रे मारो राम। एक वेगी हुनकी मार याडी। नायकेन गडी रे मारो राम। एक वेगी हुनकी मार याडी। नायकेन गडी रे मारो राम। नाईक नेतान समाज पायो। दुखिया समाजेरो दुख मिटायो। नाईक नेता आयो मार समाजेन पायो। वा, वा। दुखिया गोरूरो आज दुख मिटायो। वा। गोरू सारू आयो रा दौडी दौडी। नायकेन गडी रे मारो राम। एक वेगी हुनकी मार याडी। नायकेन गडी रे आये वाळा। हा, ये चालू छे प्रिया। हमार गुलाब महाराज रेवाळ पाटोदा, एने समुती 51 पर बहुमान आय छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदमी आवनेर कर्तव्य नियस दिए। हा। एक वेगी हुनकी मार याडी, नायकेन गडी रे मारो राम। मारो राम। नाईक नेतान याडी जन्मेन लाई, नीती धर्मेरो धडो शिकाई, धर्मेरो बणाई नावाडी। वा, वा। नाईक नेता आयो मार समाजेन पायो, दुखिया गोरूरो दुख मिटायो। वा रे वा। हा, गोरू सारू आयो रो दौडी दौडी, हा। नायकेन गडी रे मारो राम। मारो राम। वेगळी बात छेनी। कोनी महाराज। वो याडी काही जन्म देवाळ वेगळी नर। नर, नर। ईज याडी छ। हा, हा। संस्कारेम फरक पडे। संस्कार। आचार, विचार, आजेर जे साधन छ, बिगडेर साधन। घणे छ महाराज। जास्त छ। गतिरोधक ज्यादा छ। हा। आणि बला वात को मत को मातेर माई घर करच। बेस जाव। आची वात तम बरका बरकान को असर पडेनी। पडेनी, भोगा लगान केरेच महाराज लोक, पण मातेम कोनी बेटरो। ए टाइमे प्रिया 1000 तांडेर माई हजारो जागे प्रिया भजन चालू छ। चालू छ। आज। हाव रे। आजेर तारीखेम ए टाइमे हजारो तांडेर माई गोरमाटीर भजन। चालूच। हजारो जागे प्रिया कीर्तन। कीर्तन चालू। हजारो जागे प्रिया प्रवचन। भागवत चालू। चालूच, पण रिझल्ट? रिझल्ट झिरोच महाराज। 0%। ये भजनेरो, भागवतेरो, कीर्तनेरो रिझल्ट। 0 टक्का। वोत बेटेस लग रिजल्ट छ। वोत बेटेस लग। अब जर महाराज केरो बा भाईपणार उदाहरण देरो, भाईपणा आछे रेणू। आता केदच वो। तो वोत बेटो वे तो वोन वाटच की साळो ठीकच, भाईपणा आछे रा। पण वोतेती उठन चलगो की परबाती हांगोळीर पाणी आंगळे मेन का आरो, जेर बद्दल कुटाकाटी वे जावच। भूल जावच। क्षणिक वैराग्य छ। बस। पूर्वस्थिती पर्या ताबडतोब होटरो रिटर्न आवच। हा। ताबडतोब। ई आपणो स्वभाव है। स्वभाव। आपण थोडा वेळे पुरता चेंज व्हा। हा, बलावा त आयुष्यभर। हा। कोई केनी शिकारो कोनी। कोनी। कोई केनी शिकारो कोनी, दारू कुकरन पियेर छ। हा, हा। पण तरी पियेवाळेर संख्या तरी 90 खपकाच रेच। बढरीच। बढरीच। कोई केनी पत्ता रमेर। कोई कोनी शिकारे। शिकारे कोनी। पण संख्या वाढरीच। पण तरी रमेवाळेर संख्या वाढच रीच। वाढरीच। ओ मोबाईल मेर एक गेम छ, वोर नाम काई छ? जंगली रमी। जंगली रमी। जंगली रमी। हमारा तेर माटी मोबाईलेर माई बाजे परिया सुतो सुतो रमेन लगो पत्ता। हा। ऑनलाईन जंगली रमी रमतू रमतू 17 लाख रुपया अकाउंट में तो वो माईती 13 लाख हारगो। हा। बाजे सुतो सुतो। 1.5 घंटार में 13 लाख हारगो। 1.5 घंटाम तो हारोच, पण आधेच घंटाम मरो। बाजे सुतो सुतोच मरगो। सुतो सुतो बाजे पच, अन वोतच बाळणा के ओन बाजे पच। काई करे आज घरेर लोक? 13 लाख हारे बाळण, वोतच बाळा कुणी कतले जायवर? आची बात तर बरका बरकान केरेच लोक। सांभळी चाय महाराज। आत भजन छ, मंडप छ, चटाई छ, पाणी छ, थोडा वेळेन चहा मळिय, परबाती जेवण छ, हा। सारी बात ओके छ। पण भजन छ, आची बात मनक्यान जड जावच, सांभळेन छ काई हिशोबेती? हा, हा। तांडेर हिशोबेती लोक छ काई सांभळेन? छेनी महाराज, सट सुजेर लोक, सोयाबीन चालू लोकुरी। सोयाबीन हगाम छेनी रे चालू। काई करे रे, घरती सांभळ रे, काई काई सांभळा घरती बा, काई करे आप? जाय ता बोलून काई किया कामेवाळ्याना। अन वो नाचेवाळी कोरीन काई छ वोर नाम? गौतमी पाटील। पच गोदडी सदा आवजो। हात सोजावा देखा। गौतमी पाटील जर आवगी तो। हावने। बस, ईज तमार हमार स्वभाव। ई फरक छ महाराज। आपणेन मजा लेर छ, आनंद वेगळी बात छ, मजा वेगळी बात छ। हा। आपणेन फक्त हा, हा। मजा लेर छ, आनंद ई वेगळी बात छ। आनंद कत छ, आनंद आतेती तमार हृदय कंती एक प्रकारेरो जना उत्साह निर्माण वच जना वोन कच आनंद। आणि बाटी घर धकरी कोनी बा, हॉटेलेप जान बाटी खायेर छ, ई मजा वेगो, ई आनंद छेनी। आनंद छेनी। ई आनंद छेनी। घरच खारे व्या वोर सोबत आपण थोडासे पापड भुंजन खारे व्या, मरच्या लेरे व्या, आचार लेरे व्या, ई आनंद। वो आनंद, वो तो आपण घरेरो आनंद छ। घर धकरी कोनी, ढाबाप जान खायेर छ, ई मजा लेणो वेगो। चव वेगी। ई मजा लेणो वेगो। करता मजा सारू जीवन जग्या तो वेलाज विय, आनंदे सारू जगा, आपण जगेन सुद्धा आनंदी करन जाय। नक्कीच ये चालू विषय प्रिया। जिजाभाऊ गबा आडे, बापूरो काका, 21 रुपया, गणेश जिजाभाऊ आडे। हा, देवीर पुजारी 21 रुपया, देवीदास आडे, ई बापूरो काका 21 रुपया, सावित्राबाई देवीदास आडे, बापूर काकी 21 रुपया, प्रकाश चव्हाण बोरखेडी 101 रुपया, आशाबाई भीमराव जाधव मोहजाबंदी 21 रुपया, नरसिंग महाराज नायक, इनेर सामुत 51 रुपया, संतोष धोंडीराम पवार 51 रुपया, द्वारकाबाई मांगीलाल आडे 21 रुपया, योगेश आडे 21 रुपया, ज्ञानेश्वर धोंडीराम चव्हाण झिलकरी, इनेर सामुती 21 रुपया, अंबादास लक्ष्मण चव्हाण 11 रुपया, लक्ष्मण गोबराज चव्हाण 21 रुपया, पूर्णाबाई लक्ष्मण चव्हाण 21 रुपया, देवीदास खीरा पवार, जयसिंग देवीदास पवार, अनिल देवीदास पवार, रोशन जयसिंग पवार, गणेश अनिल पवार, ये पूर्ण पवार परिवार सामुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, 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 धन्यवाद। करतानी एक वेगी हुनकी मार याडी, आया दोन घडी रे मारो। एक वेगी हुनकी मार याडी, आया दोन घडी रे आए वा। हे, हे, असो एक लाल याडी जन्मेला वो। बाबा, बोला, बाबा, बाबा। रे माई राम नाम जपावो। या, चल। कोण किया लोक काय बेरा याडी, माया बेरा घडी रे मारो। हे, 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 हो, घडी माया, माया बेरा घडी रे मारे। हा, जेर मन आचो छ, वा, वा। ओन जगेम काहीच करेर काम छेनी। हाव रे महाराज। तुलसी वातेर प्रूफ देर काम रच छेनी। फक्त हा, हा। मन आचो चावच मनक्यारो। बस, बस, बस। मन बिगडो, जेरो मन बिगडो, हा, वो मनक्यारो जीवन बिगडो। जीवन बिगडो। हा।